इस्लामाबाद में अवां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त वफ़ाक़ी हुकूमत भाण जी क़ीमत में लाथ करे छॾी है। हुकूमत मुल्क में यूरिया भाण जी सरकारी सतह ते क़ीमत मुक़रर करे छॾी है। यूरिया भाण जी क़ीमत में 389 रुपया घटिताई कई वई है, जंहिंजो नोटिफिकेशन भी जारी कयो वियो है। सनत ऐं पैदावार जे वज़ारत भाण जी क़ीमत जो नोटिफिकेशन भी जारी करे छॾियो है। इस्लामाबाद में अवां खे कंहिं ब्रेक इन ॾींदा हलूं त वफ़ाक़ी हुकूमत भाण जी क़ीमत में लाथ करे छॾी है। हुकूमत मुल्क में यूरिया भाण जी सरकारी सतह ते क़ीमत मुक़रर करे छॾी है। यूरिया भाण जी क़ीमत में 389 रुपया घटिताई कई वई है, जंहिंजो नोटिफिकेशन भी जारी कयो वियो है। सनत ऐं पैदावार जे वज़ारत भाण जी क़ीमत जो नोटिफिकेशन भी जारी करे छॾियो है। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।